हर हर महादेव। हम आप लोग के छोट भाई विजय साहनी देखी जा हमने गल बन बुढ़ा दरबार में आज हमार खुशी से हमार फिल्म आ रहा बा ओकरे खुशी में हम आज हमने के भंडारा करावत जा और भैया आइल बन रमेश भैया आप लोग अपना आशीर्वाद प्यार दी और हमने के भैया आइलन हमने के आगे आइल बन जा गाड़ी से बाकी ट्राली गाड़ी सब आ रहा बा अभी भंडारा करावे बा और आप लोग अपने भाई के से आशीर्वाद प्यार दिए फिर चैनल सब्सक्राइब करिए आगे बढ़ाएं और बाकी सीन दिखाओ तनी हम पीछे के देखी जाए कितना भीड़ लगल बा ये बुढ़वा बा कितनी हो मंदिर बा बड़ी भीड़ बा और हमने के और जो फिल्म भी आई तो सबसे पहले हम डाउनलोडिंग करके यही पे छोड़ब हमारे चैनल सब्सक्राइब करी और ट्रेलर भी आई तो सबसे पहले हम हमारे चैनल से देख पाए जो राम निवास निषाद हमारे भैया के चैनल बा और भैया के नाम से बनल बा आप लोग सब्सक्राइब करी और सबसे आगे देख आती कौन चीज़ भी हमने के और चली